राम राम, जय जोहार। मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत हे। और आज हरे लक्ष्मी पूजा, तो आप मन ला लक्ष्मी पूजा के बहुत बहुत बधाई हो। और आज ब्लॉग में बने रहू, महालक्ष्मी के दर्शन करना है, साथे साथ तैयारी में आत हूँ, तो आप मन ब्लॉग में बने रहू। तो संगवारी हो, मैं आ चुके रहेंव ये जगह पूजा में, और ये जगह बनावत रहेन बेदी पूजा। तो महाराज किथे कि ये जगह बेदी बनाए बर, तो बेदी बनावत रहेन। साथे साथ संगवारी मैं बनात रहेंव नवग्रह, बहुत सारा चीज बनिस हे, श्री यंत्र है बहुत सारा, और माँ लक्ष्मी की स्थापना है आज। और आप मन के गांव में कैसे तिहार माने, कमेंट करके बताहू। हमर गांव में तो आज लक्ष्मी पूजा मानत हन। और संगवारी हो, मैं बनावत रहेंव नवग्रह, ऐसे तो मैं बना डलथों, पर गुरु जी के द्वारा यानी महाराज जी के द्वारा ही सीखत हूँ और बताथे तो वैसे ही बनात हूँ। और फोटो देख देख करके बनाए ला जात हूँ। मोला ज़्यादा उतना आए नहीं, लेकिन महाराज जी के कृपा है कि ओकर योगदान और आशीर्वाद से मैं बना लेता हूँ कुछ कुछ। और ज़्यादा कुछ तो नहीं है संगवारी, बस संग में जाते हो बस। ये जगह संगवारी हो, मैं दिखाना चाहत रहेंव, मंच बहुत सुंदर सजे है और साथ ही साथ डेकोरेशन भी हो है और लाइट वाइट भी बहुत अच्छा लगे है। और ये टेंट जो है पप्पू सार्वे ऐसे करके टेंट है, ओकरे टेंट लगे हुए, बहुत अच्छा डेकोरेशन दे है। साथ ही साथ आमने सामने केरा के पत्ता लगे रहिस हे और माँ लक्ष्मी के चेहरा बंद है। और सब बनाए के बाद आप मन देखत हो कैसे बने हे, ओला दिखा देत हो। और जोत वोत भी जलही माता रानी के, और डेकोरेशन तो बहुत जबरदस्त हो हे। ओकर बाद संगवारी हो एती माता रानी के दर्शन करत हन और फटाका फूटत हे संगवारी, आवाज तो आतेच हे। और ये तरफ माता रानी ला अभी अउ देखे न, ओकर बाद पूजा में बैठ गए दादा दादी मन और महाराज जी के पूजा चालू हो गए। और एती चाचा चाची मन, दादा दादी मन चार पांच जोड़ा बैठे रहिस, जेमे पूजा होवत रहिस। और सब झन मस्त पूजा करे के बाद माँ लक्ष्मी के स्थापना होही, ओकर बाद माता रानी ला देखहू आप मन। और ये जगह माता रानी के जोत जलात रहिस हे, माता रानी की जय। आप जम्मो झन के जोत से ज्वाला मैया ह आप मन के इच्छा पूर्ण करे, काबर कि ज्योति जो है छत्तीसगढ़ में माता रानी के दर्शन के रूप में, माता रानी के रूप में मानथन। और घरों घर जंवारा बोथे, आप मन तो विसर्जन अभी देखे हो। और ये जगह लक्ष्मी मैया के दर्शन करो, बोलो लक्ष्मी मैया की जय। लक्ष्मी मैया जैसे खुलिस ओकर हाथ से फूल गिर गे संगवारी हो। और अभी बताओ लक्ष्मी मैया कैसे दिखत हे, और कमेंट करके बताओ आप मन के गांव में कैसे लक्ष्मी मैया मढ़ाए। हमर गांव में संगवारी ये लक्ष्मी मैया बहुत सुघर लगत हे और एला बनाए हे मूर्तिकार चुआराम सार्वे। और बस। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ घर और यही तक है ब्लॉग है। मैं दुलार देहू। राम राम, जय जोहार।